अब्बड़ तैयारी करे हन भांचा, तभो ले भुला गे। रोए के तैयारी करे हो? हाँ भांचा, कइसे करबे, आजकल बिदा करबे त तो रोवासी नी आय, त हमन रोए के प्रैक्टिस करे हन। ससुर जी, बिदाई के रसम ला जल्दी करतेव, त हमू मन घर जातेन। हाँ मामा, ले जल्दी बिदाई करो, अउ एको ठन बिदाई गीत ला गाओ। का कहे? बिदाई? भैया, बिदाई कहेंव कि ममा कइसे करत हे? का कहि दे भांचा, बिदाई। अरे, बेटी ला बिदा करे कबे त दुख नहीं होही। मामी, ले, ले बिदाई के तैयारी करो। मैं का करी गे, का करी रे बेटी, मैं का करी गे, का करी रे वो। ते कइसे मरे वाला रोथस वो? अब बिदाई वाला रो ना। भैया, मरे वाला अउ बिदाई वाला के अलग-अलग रोना होथे का? अरे कइसे नहीं होही? है, मर जाथे तेमे अलग रोथे, अउ बिदाई के जहन अलग रोथे। त ए मामी रोत रहिस ते मरे वाला हे? अरे हाव, मर जाथे त वइसने रोथे। त ए तो अंते कहत रहिस हे। अरे मरे वाला में तो वइसने रोथे जी, अउ तोला कतक बताऊं? ममा, मामी रोत रहिस ते मरे वाला हे? हाँ भांचा, गलती से मिस्टेक होगे। मरे वाला ला रो डारिस हे, अब बिदाई वाला ला रोही अब। त कइसे भुला गे ममा? अब्बड़ तैयारी करे हन भांचा, तभो ले भुला गे। रोए के तैयारी करे हो? हाँ भांचा, कइसे करबे, आजकल बिदा करबे त तो रोवासी नी आय, त हमन रोए के प्रैक्टिस करे हन। रोए के प्रैक्टिस करे हे? कइसे कइसे करथे भैया एमन? अरे, तोर भौजी ला मैं लेगे आए रहेंव एक बार ना, त महूं ह नाटक करे रहेंव रोए के। ते त बढ़िया नाटक करे रहे बाबू, हमन त भुला जात हन। तहूं रोए रहे भैया? वाह, त कइसे करबे? एमन नइ भेजिस, त नाटक करेंव। त ते कइसे रोए रहे? ले तो बाबू, एक घांव रो के सुना दे, फीलिंग आही। आई, तोर ससुर बने कहाथे रे बाबू, एक घांव रो के सुना देते गा। बैरी रोवासी घलो नी आथे। बने त रोथस मामी, अउ कइसे रोबे? ये कोई रोना हे? ये बाबू रो रहिस हे मस्त। ले बाबू, एक घांव रो के सुना। ते कइसे मर गे ददा गा, ते कइसे मर गे ददा? तोर जीव ह कइसे छूट गे गा, ए मयारू ददा? तोर जीव ह कइसे छूट गे गा, ए मयारू ददा? आई, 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 आई। डिक्टो रोथे, डिक्टो रोथे। ले मामी, कइसे करथो? बिदा ल करो भाई, रोव गा झन, बिदाई वाला गीत गाओ भले ही। सुरता घलो नी आय भांचा, एको ठन बता। ओमे का सुरता करे वाला मामी? इहे वाला गा ना। जाते हो परदेस बेटी, जाते ही फोन करना। अइसने वाला कइसे गाही? ए, बिदाई वाला थोड़ी होथे। ले मामा, ते एको ठन बिदाई गीत गा के फॉर्मेलिटी पूरा कर भाई। कइसे भेजंव बेटी, तोला कइसे भेजंव ओ? तोर बिन कोन गोबर कचरा करही, तोर बिन कोन पानी भरही, तोला कइसे भेजंव ओ? भैया, त छोटे वाला रोत होही त पादे कस लागत होही गा। चल बे, इहाँ काय काय गोठियाथस, सब टेंशन में हे अउ। अले बाबू, अतकीच गाना जानथन गा, अउ नी जानन। ले, बने संभाल के राखबे, कुछ भी गलती करही त माफ करबे, अउ सीधा ठठा झन देबे। कैसे बात करथस ससुर जी? ओकर टेंशन झन ले, मैं संभाल के राखहूँ। आई, अब्बड़ लाड प्यार में पाले हन बाबू, अब्बड़ लाड प्यार में पोसे हन। रात होथे त दूध पिए के आदत हे, रोज दिन एक गिलास दूध पियाबे एला। ते टेंशन झन ले न मामी, हमर घर तो गाय पोसे हन गा, रोज दूध पिया देबो। हव, तुमन टेंशन झन लो, रोज एक गिलास दूध देबो। दूध दे दुहू ते टेंशन नी हे, दूध पिए के बाद टेंशन शुरू होथे। दूध पिए के बाद का टेंशन मामा? रोज संझा कुन दूध पिए के आदत हे, बिना दूध के नी सूते। त आप फिकर झन करो, मैं तो रोज सांझ के एक गिलास दूध पियाहूँ कहत हूँ। हाँ, हमर घर गाय हे मामी, हमन रोज दूध पिलाबो। दूध पीथे तहन 5 मिनट बाद उल्टी कर देथे, ओला साफ कर देबे बाबू। का? दूध नहीं पचे, उल्टी कर देथे त काबर पियाथो? दूध नी पीही त नींद नी परे बाबू। तुमन केहे हो रोज पियाबो कहिके, रोज दूध पियाहूँ एक गिलास। भैया, यहाँ तो होशियारी में फंस गे। अरे पियाहूँ कहत रहे, अब उल्टी साफ करबे रोज। ले गाड़ी ला लानो गा, कति राखे हो ते। मामा, निकाले के बेर एक ठे गाना गा दे ना। आई, ले भांचा, तिही गा दे एक ठन। ले बेटी, बने ख्याल राखबे, बने रबे। ज्यादा सुरता लागही, कुछ होही त वीडियो कॉल करबे। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। मैके की हमेशा याद आए, पति से तुझे इतना मार मिले। ये का गाथस रे? गाना सीधा गा, नित मत गा। उल्टा होगे का भैया? भैया, दूसरा वाला गाओ। अले गा दे भांचा। छोड़ के ऐसे हाल में जो तुम जाओगे, सच कहता हूँ तुम बहुत पछताओगे। अबे चुप, अइसने गाना मन मत गा। ओ, बिदा होए बर होत हे, तेनो नहीं होही। आजो लेगे नहीं सकबो तहन। चल, बंद कर तोर गाना ला। भैया, त अच्छा वाला गाओ, खुशी वाला। अरे नहीं गाना हे ना यार, चल, चल बंद कर, चल। ले बेटा, चलो गाड़ी तक चलो। हाँ मामी, चलो आओ, मैं चलाहूँ गाड़ी, चलो। बेटी। हगरू भाई, चल जल्दी गाड़ी निकाल, चल। भैया, हैंडल नहीं पहुँचात हे, कैसे चलाऊँ? अरे चल ना, जैसे भी चलाना है चला, चल। हाँ। चल जल्दी घर ले धुरिहा निकाल चल, नहीं तो एमा रोतेच रही। भैया, अब्बड़ धुरिहा तो आ गेन, ले ना अब ते चला, मैं बीच में बैठूं। अब्बड़ धुरिहा आ गेन? अब्बड़ धुरिहा आ गेन तब का टेंशन हे? खुश हो जा हगरू। भैया, काबर खुश हो जाऊं? अरे तोर भौजी आत हे, तोला खुश नहीं लागत हे? होवत हे ना भैया, अब्बड़ खुशी होवत हे। राजाधिराज बैसाखू महाराज अउ बैसाखिन महारानी नगर यात्रा के लिए निकले हैं। सारथी, रथ को आगे बढ़ाओ। जी महाराज। महाराज नहीं कहा था, महाराज कथे। सेनापति हगरू आपकी आज्ञा का पालन करेगा महाराज। अउ सीधा लेके घर में झन घुसाबे, दाई ह आरती करहूं किहिसे। भौजी, कैसे कलेचुप बैठे हस? तभी तो मैं तोला नी चिन्हों बाबू, अब कैसे गोठियाहूं? वाह, देखे भैया, मोला नी चिन्हों कहाथे, चिन्ह पहचान में कतका देर लागथे रे भाई। त अपन परिचय बताबे तब तो चिन्ही। ले भौजी, अभी हो जाही जान पहचान। घर में मोला सब प्यार से हगरू कथे, अउ मैं बैसाखू के भाई हूँ। अरे आगू डहर ला देख के चला, घर में जाके परिचय करबे। अउ भौजी, तोर परिचय ला जानत हों, तैं भैया के घरवाली अस, अउ मोर भौजी अस। हाँ, हाँ, ले ले, ठीक है, चल, घर में परिचय होवत रही। फेर भौजी, मोला एक ठन बात समझ नी आइस, ते बिदाई के समय अउ काबर नी रोए? रोए तो हों बाबू, ज्यादा रोहूं त मोर मेकअप खराब हो जाही नी। कैसे कलेचुप बैठे हस भैया, भौजी संग कुछ गोठिया ना। अरे, एकर रद्दा म काय गोठियाहूं? है, घर जाहूं तहन गोठियाहूं। त घर में गोठियाबे त मैं नहीं सुनों, अभी गोठिया ना। अरे, घर चल केहेंव ना सीधा। ते नहीं गोठियावस, त ते गाड़ी चला, मोला बीच में बैठन दे, भौजी संग मैं गोठियाहूं। ले तहीं चला चल, मैं गोठियात हूँ। सुन ना, तैं तो मोर नाम जानी डरे होबे, मोर नाम बैसाखू हरे। अउ मैं तोला काय कहि के बुलाहूं? भैया, फलानिन कबे, फलानिन। ए ले, ते चुपचाप रह ना, मोला गोठियावन दे। ले रे भाई, तिही गोठिया। काय कहि के बुलाहूं तोला? भैया, मैं बताऊं, तोर ससुराल गोपालपुर हरे, ता भौजी ह गोपालपुरहिन होही। हाँ यार, गोपालपुरहिन नहीं, लेकिन गोपालपुरहिन ह लंबा हो जाही, मैं तोला गोपाल कहूँ। हाँ। भैया, गोपाल कबे त कोनो टूरा संग बिहाव होय हो कस नी लगे। अब तो तैं मोला गोपालेच कहि के बुलाबे, काबर कि ये नाम ला तैं प्यार से राखे हस ना। हाँ, आज के बाद मैं तोला गोपाल कहि के ही बुलाहूँ। बैसाखू संग गोपाल, नहीं, बैसाखू की गोपाल। भैया, ये नाम ह उटपुटांग नी लागत हे? अरे ये निकनेम हे पगला, निकनेम, प्यार से धरे वाला। अच्छा, त भौजी ला प्यार से गोपाल कबे? हाँ। अउ नफरत से? ते सीधा चला ना यार, नफरत मैं करबे नहीं करूँ, त नफरत से काबर कहूँ? नहीं, मान लो कभू नफरत हो गे ता? अरे नहीं होय ना, चल। त भैया, ले ना सफर वाला कहीं गाना सुना ना। ते चुपचाप घर चल तो, अउ गाना हे ते गा डर। त हम तो गाबो, ले चलेंव मैं अपन भैया भौजी ला लेके, ले चलेंव मैं। ना बैंड बाजा, नहीं घोड़ा गाड़ी, टीवीएस लूना मा बैठार के ले चलेंव मैं। बढ़िया है ना भैया? हहो। आई, कहाँ कहाँ ले अतका अतका गीत ला जानथस भांचा? गीत ला मामी, गीत ला हम आपके हैं फोन पिक्चर में सुने रहेंव। आई, हम आपके हैं फोन नहीं होय भांचा, हम आपके हैं कौन? चलो, बहुत बढ़िया, बिदाई करवा के घलो लान डरेव अउ रदुतिया घूम के घलो आ गेव। हाँ बाबू। हाँ मामा, काली भैया भौजी संग जतमई घूमे ल जाबो का? आई, खाली घूमतेच रबे भांचा, अउ स्कूल कब जाबे? त मामा तो मोर स्कूल ले टीसी निकाल दे हे, भर्ती नी कराए त कहाँ पढ़हूँ? त अब सब तो हो गे, काली भर्ती कराए ल जाबो, काली ल पढ़बे तहन। मामी, मैं स्कूल नहीं जाऊँ, मैं भौजी संग घर में रहूँ। आई, कैसे करथस भांचा? हई, स्कूल नहीं जाबे त कैसे होही? चलो, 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 भांचा, ले, काली जाबो तोला स्कूल में एडमिशन करवाए बा। हाँ, गर्मी भर मनमाने घूमे हस, अब ले पढ़े लिखे जाना है। मामा, मैं वही स्कूल में नहीं जाऊँ, वहाँ गुरुजी नहीं है। वाह, गुरुजी आ गे भांचा उहाँ। अभी गुरुजी मन के युक्तियुक्तकरण होइस ना, ओमा गुरुजी आए हे, वही स्कूल में पढ़बे। काली जाबो, ठीक है? आई, ले न भांचा, हव का? हाँ हो। ए भांचा। भैया, अउ जोर से भगा, अउ जोर से भगा। अरे भगावत हँव ना, ओती कैमरा चालू हो गे, काय बोलबे तेला बोल। इसके साथ बता दे नहीं, कैमरा चालू हो गे, ऐसे की के? अब वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला जय जोहार, राम राम, जय छत्तीसगढ़। आज के वीडियो कैसे लागिस तहू ल पूछबे। संगवारी हो, आज के वीडियो कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताहू। अउ पिछला वीडियो ला पसंद करइया हमर संगवारी मन हे रोहित, सुशील, पायल, कुणाल चीचा से, भव्य कांकेर से, भारती साहू भोजेपारा से, जय श्रीवास, दुर्गा प्रसाद ध्रुव, ओम प्रकाश सोनकर अछोली बालोद से, गीता प्रसाद साहू छुरा से, ठाकुर राम साहू सिवनी कला महासमुंद से, कमलकांत मरावी, प्रमिला मरावी लोरमी चचेड़ी से, दुर्गेश मिश्रा खैरट कला बागबाहरा से। सिरा गे, कमेंट करइया मन बर कुछ बोल ना जी। बोलो रे भाई, कमेंट करइया मन के जीवन भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय। वही चुहिल बोलथस, कुछ दूसरा बोल ना। ऐ खुदा, तेरी दर पे जमानत रखना। शायरी, वाह वाह, वाह वाह। ऐ खुदा, तेरी दर पे जमानत रखना, हम वीडियो बनाते रहें और वीडियो देखने वालों को सलामत रखना।